तो संगी मन, कैसे है तुमन? सब कोई बढ़िया है ना? हाँ, सब बढ़िया होइहा। तो आज मैं किरारी गांव आए हंव बेचे बर बर्तन, और आज आए हंव तो एक झन दाई मिलिस हे, जे ह कराही लाहा कहिस हे, और वो कराही ये दे हावय, पका दे हावय, तो वो ह कहिस बदली सामान लेके आत हंव और बाल लेके आत हंव कहिस, तो मैं कहेंव जा ठीक है, मैं कहेंव लेके आ जा कहेंव। तो मैं ये वीडियो ला खास करके ओमन के लिए बनात हंव, वही दीदी बहिनी मन के लिए बनात हंव, जेमन अपन चुंदी के बदला सामान लेथे। तो एमर तो पेड़ के छैया है ना, एकरे बा, पेड़ के छैया है, एकरे बा एमर थोड़ा वीडियो हा काला टाइप, अंधेला टाइप आत हे, तो मैं कहत हंव, तो अब कम हो गे केस सब दे। अब एक केस दे हावय और अतकी कन केस हे तो कम हो गे। तो कतका कन दीदी बहिनी मन का करथे पता है, असने छोड़ के चल देथे। अब वो धुरिहा, ओतके धुरिहा गे हावय और असने छोड़ के चल देथे। तो कतका झन चुंदी वाला मन कैसे करथे कि एमा के जो केस हावय ना, ओमा के केस ला, थोड़ा सा केस ला अपन निकाल के अपन झोला म भर लेथे। झोला म भर लेथे त काय होथे कि नई खपाय त फिर चल देथे, त नई खपाय त बाकी ओकर चुंदी वाला के फायदा हो गे ना। त कतका झन चुंदी वाला मन असने करथे, चुंदी ल छोड़ के चल देथे, त आधा चुंदी ला लेके ओमन अपन झोला म भर लेथे। त वो दाई बहिनी मन ला मैं कहत हंव कि असने चुंदी ला छोड़ के मत जाय करही, और जाय करही छोड़ के त थोड़ा विश्वास करके जाय करही। ये दाई बहिनी मन आए घला, त ओकरे बा ये वीडियो ला मैं बनात हंव, ठीक कहत हंव ना वो? हाँ, त असने कतका झन मन करथे, वो चुंदी ला ना, आधा ला ओमा कर ली, थोड़ा कन निकाल ली, त नई खपे कर रेंग देथे। तोर ऊपर विश्वास करके वहाँ हाँ, हाँ, हाँ। लेकिन गद्दारी करबे, हाँ, हाँ। तो तोला हे होही। हाँ, ओकरे बाद देख, हर आदमी उसना नहीं रहे ना। अब मैं सोना दुला के कह दे। हाँ। त कतका झन मन उसना रथे, मतलब खुद बताए एक झन व्यक्ति चुंदीच वाला, असने करथे कतका झन करके, लेकिन हमन उसना नहीं करन के। हाँ, हाँ। लेवा, ठीक है संगी मन, त लाइक करिहा और सब्सक्राइब करिहा। मिलबो अगले वीडियो में। तो ये तो दीदी बहिनी मन आए हे, ये तो कुछ सामान लिही। लेवा, ठीक।